શ્રાવણ મહિનો શરૂ થતા જ ઉત્તર પ્રદેશમાં કાવડ યાત્રા શરૂ થઈ ગઈ છે આ બધાની વચ્ચે ઉત્તર પ્રદેશના એક નાના એવા ગામના એક યુવકનો વિડીયો ચર્ચામાં છે જે પોતાના વૃદ્ધ મા બાપ ને ખભા પર બેસાડીને કાવડ યાત્રા પર નીકળ્યો છે લોકો તેને કડયુગ નું શ્રવણ કુમાર કહી રહ્યા છે આ યુવક નું નામ છે સોનુ જે પણ આ યુવક ને જુએ છે તેઓ તેનો વિડીયો બનાવવા લાગે છે લોકો આ કળિયુગ ના શ્રવણ કુમાર ની જ પ્રશંસા કરી રહ્યા છે જોનારા લોકો માની નથી શકતા કે કળિયુગ પણ એક પુત્ર પોતાના માતા પિતાની તીર્થયાત્રા કે કાવડ યાત્રા પર જવા માટે આટલો મોટો સંઘર્ષ કરી શકે છે श्रवन वैसे तो सरवन पुराने बड़े तो श्रवन कावड़ बोली जाती है तो मेरा मन था कि तो अगले अगले साल माता पिता को के कावड़ में बैठा के ले जाऊँ मैं पिछले साल आया था कावड़ लेने आपके अगर मुझे चार पाँच साल हो गए तो पिछले साल आया था पिछले साल मेरा विचार बना मैंने ग्यारह किलो जल उठाया था पिछले साल से पिछले साल ही मेरा विचार बन गया था कि अगले साल माता पिता को माँ के ले जाऊँ सरवन कावड़ ले जाऊँ कहते हैं इतना कष्ट उठा के ले जा रहा है तो फिर भी सब भगवान की माया है किसी को कष्ट ना हो मैं ये विनती करता हूँ भगवान से किसी को न किसी भोले को भी ना कष्ट हो किसी चीज की दिक्कत न हो ये और मेरा दस दिन का विचार बनाया था कि दस दिन में बहत्तर किलोमीटर ले आऊंगा सोनू ना आकारिया साधु संतों पर प्रशंसा कर रहा है ये प्रथा त्रेता के अंदर ने अपने माँ बाप को तीर्थ स्थान कराकर कराई थी उसी परंपरा के अनुरूप जिनके माँ बाप चल नहीं सकते क्योंकि श्रवण के माता पिता अंधे थे उन्होंने उसने सभी तीर्थों का उनका दर्शन कराया स्नान कराया और उनको अपना पुत्र धर्म निभाया इसी कर्म के अंदर आज हमारे कई भक्त कावड़ लेकर भगवान शंकर को चढ़ाने के लिए माता पिता को साथ लेकर भगवान शंकर के गंतव्य की ओर आगे बढ़ते हैं उनके लिए भी बहुत बहुत साधुवाद है क्योंकि माँ बाप की सेवा सबसे बड़ी सेवा है हमारे रामचरित्र मानस के अंदर तुलसी बाबा लिखते हैं प्रात काल उठकर रघुनाथा मात पिता गुरु नाम ही माता क्योंकि माता पिता को गुरु का तुल्य भी कहा गया माँ को सबसे पहला गुरु माँ को कहा गया है સોનુ મા બાપ કાવડ યાત્રા કરાવીને ખૂબ જ ખુશ છે તો તેમના મા બાપ પણ પોતાના દીકરાના આ કાર્યથી ખૂબ ખુબજ ખુશ છે અને તેના લાડકાને આશીર્વાદ આપી રહ્યા છે રિપોર્ટ વીટીવી ન્યૂઝ